मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। होते सबेरे टूट जाई अरमान कौना सरवा के, होते सबेरे टूट जाई अरमान कौना सरवा के, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान। होते सबेरे टूट जाई अरमान कौना सरवा के, होते सबेरे टूट जाई अरमान कौना सरवा के, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रात भर रोले बानी इहे बाते सोच के, दोसर ले जाई हमर जाई बनो चके, रात भर रोले बानी इहे बाते सोच के, दोसर ले जाई हमर जाई बनो चके, याद ओ पर हमके करी परसान कौना सरवा के, याद ओ पर हमके करी परसान कौना सरवा के, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान, कौना सरवा के रे घरवा कालू जाई हमर जान। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कैसे कही तोहारा से राइटर मनोज भाई, मन करे दुल्हा के गाँथ के मुआई, कैसे कही तोहारा से राइटर मनोज भाई, मन करे दुल्हा के गाँथ के मुआई, लकी अनिल राहुल मारी ओके जान कौना सरवा के, लकी अनिल राहुल मारी ओके जान कौना सरवा के, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान। होते सबेरे टूट जाई अरमान कौना सरवा के, होते सबेरे टूट जाई अरमान कौना सरवा के, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान, कौना सरवा के रे घरवा काले जाई हमर जान। स्टूडियो रोशनपुर सपहा।